यहाँ गंगा जल की धार बहे। उस देश में पाणी बिकण लग्या। और सुभाष बोस अज तेरे वतन का हिंदुस्तान बिकण लग्या। जहाँ गंगा जल की धार बहे, उस देश में पाणी बिकण लग्या। सुभाष बोस अज तेरे वतन का हिंदुस्तान बिकण लग्या। जहाँ गंगा जल की धार बहे। और कवि ने बता दिया कि जहां गंगा जल की धार बहे, उस देश में पाणी बिकण लग्या। सुभाष बोस आज तेरे वतन का हिंदुस्तानी बिकण लग्या। ये आजादी के दीवाने परवाने, क्या उन्होंने इसीलिए अपना खून बहाया? क्या इसीलिए उन्होंने अपने जवानी की कुर्बानी दी? क्या इसीलिए हमें आजादी हासिल करा करके गए कि हम तो आजादी दिला करके चले जाएंगे, लेकिन हमारे जाने के बाद तुम ऐश और आराम करना, इसे भारत की सोने की चिड़िया को जो कि इसके रंग में भंग गेर देना। आइए, पहली कली में आज कवि की कलम ने, जो हमारी मातृशक्ति होती है, इनके ऊपर भी कलम उठाई है। गांव में फिर भी अदब थोड़ा बहुत बच रहा है, लेकिन शहरों में बहुत बुरा बवाल हो गया। वो बवाल किस तरह का हो गया? आइए, पहली कली में के लिख दो भला। हाँ, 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 हाँ। और ये धरती का श्रृंगार कह रे, धरती का श्रृंगार कहे, इन वीरों के कमाल से घूंघट गति रहा नहीं, रखे हाथ में रुमाल से। घूंघट गति रहा नहीं, रखे हाथ में रुमाल से। अरे मिनी स्कर्ट और जींस पहनती, हाँ, नए फैशन की चाल से। मर्द बीर में, मर्द बीर में फर्क रहा ना, काना तक के बाल से। मर्द बीर में फर्क रहा ना, काना तक के बाल से। क्लबों में नया बवाल से, क्लबों में नया बवाल से। चश्मा नूरानी बिकण लग्या। सुभाष बोस अज तेरे वतन का हिंदुस्तानी बिकण लग्या। जहाँ गंगा जल की धार। मेरे दोस्तों, बता दिया कि धरती का श्रृंगार कहें इन वीरों के कमाल से, और घूंघट गाती रहा नहीं, राखे हाथ में रुमाल से। मिनी स्कर्ट और जींस पहनती नए फैशन की चाल से, और मर्द बीर में फर्क रहा ना, काना तक के बाल से। आजकल मर्द और बीर में कोई फर्क नहीं रहा। जो काम हमारी महिलाएं करती हैं, वो काम हमारे भाइयों ने अपना लिया। मर्दों की आन बान शान दाढ़ी मूछ हुया करती है, अब दाढ़ी मूछ कोई ना रख, सब चिकना पसंद करें। हमारे आदरणीय सरदार जी बैठे हैं, कितनी सुंदर लोग दाढ़ी मूछ रखते हैं, जो कि मर्द की पहचान होती है। हाँ, मर्द की पहचान दाढ़ी और मूछ। आजकल हमारी महिलाओं ने बाल कम रखाणे पसंद करती हैं, पुरुष ज्यादा करते हैं। अभी मैंने 5-7 दिन पहले एक लड़के को देखा था, इतने लंबे लंबे बाल और पाछे रबड़ और लगा राखी, मुंह चिकना। मैं कहा, बहुत बढ़िया। रात्रि में कतै अकेला सा फंस गया, तब बेरा ही जब पाटे, जब काम हो जाए। मेरे दोस्तों, क्या इसीलिए वो हमें आजादी दिला के गए? अरे, हमें तो वो उन पापी भ्रष्टाचारियों के चुंगल से जो अपनी जवानी, अपनी खून का बलिदान दे करके निकाल गए और ये कहकर गए थे कि इस वतन की लाज अब तुम्हारे हाथों में, हम तो चलते हैं, जो हमने करना था वो कर दिया। बताया कि कलबों में नया बवाल सै, आज जिस्म नूरानी बिकण लग्या और सुभाष बोस आज तेरे वतन का हिंदुस्तानी बिकण लग्या। 500 रुपए आदरणीय बड़े भाई एनडीजे कैसेट कंपनी के निर्माता राजकुमार जुनेजा जी, और 100 रुपए जो नवजात शिशु है उस लड़के के ताऊ जी हैं आदरणीय हनुमान जी, वो भी 100 रुपए से पार्टी का सम्मान, और 500 रुपए से हमारे चाचा जो बड़ी दूर से हमारा कार्यक्रम जो आज से पहले कैसेटों के द्वारा अपने एरिया में देखा करते थे, जो कि गंगानगर हरियाणा से आदरणीय चाचा श्री, मेरे नाम राशि हैं माननीय सुरेश चंद जी, 500 रुपए से अपने इस छोटे से कलाकार का, अपने इस बेटे का सम्मान करते हैं। एक बार जोरदार ताली हो जाए साथियों, जोरदार ताली। और दूसरी कली में के बता दिया और के लिख दिया भला। और ये दयानंद के चेलों का रे, दयानंद के चेलों का होया पाप सै गंदा। दूध दही खाना छुट गया, नर होया नशे में अंधा। दूध दही खाना छुट गया, नर होया नशे में अंधा। और ये चोरी जारी लूटा पाटी, बन रहा गोरख धंधा। इस ऊत लफंगे, ऊत हरामी, पूत देख हुई भारत माँ शर्मिंदा। इस ऊत हरामी, पूत देख हुई भारत माँ शर्मिंदा। अरे लालच में यहाँ हर बंदा, लालच में यहाँ हर बंदा करता बेईमानी बिकण लग्या। सुभाष बोस आज तेरे वतन का हिंदुस्तानी बिकण लग्या, जहाँ गंगा जल की धार बहे। अरे देश का बेटा, देश का बेड़ा गरक करया रे, देश का बेड़ा गरक करया। अरे रोज ने घोटालों ने लूट लूट के देश खा लिया भ्रष्टाचारी दलालों ने। लूट लूट के देश खा लिया भ्रष्टाचार दलालों ने। अरे एक बार दिल से याद करो तुम, एक बार दिल से याद करो, इस वतन पे मरने वालों ने। क्या इस खातिर, क्या इस खातिर कुर्बानी दी थी भारत माँ के लालों ने? क्या इस खातिर कुर्बानी दी थी भारत माँ के लालों ने? तुम बदलो गलत विचारों ने, तुम बदलो गलत विचारों ने, रक्षा सेनानी बिकण लग्या। सुभाष बोस आज तेरे वतन का हिंदुस्तान बिकण लग्या, जहाँ गंगा जल की धार बहे। नवजात शिशु के लड़के हैं आदरणीय लड़का के ताऊ जी रामचंद्र जी, 100 रुपए से इस रागनी पर मान और सम्मान कर रहे हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद। चौथी और अंतिम कली में कवि महोदय ने क्या लिख दिया और क्या बता बोला। अरे राजगुरु रे, हो, राजगुरु सुखदेव भगत सिंह, राजगुरु सुखदेव भगत सिंह, याद करो दीवानों ने, हंसते हंसते जान गवा दी, हंसते हंसते जान गवा दी आजादी के परवानों ने, हंसते हंसते जान गवा दी आजादी के परवानों ने। अरे नहीं तिरंगा झुकण दिया, यो नहीं तिरंगा झुकण दिया उन सूरवीर मर्दानों ने। राजकुंवर पालान नमन नित करता इसे जवानों ने। राजकुंवर पालान नमन नित करता इसे जवानों